अस्सलाम वालेकुम नाज़रीन, मैं हूं वकास अजीम और आप देख रहे हैं 24 न्यूज़ HD। नाज़रीन, आज सबसे पहले आपको एक खुशखबरी देंगे क्योंकि काफ़ी अरसे से पाकिस्तान के जो आवाम हैं वो खुशखबरी की इंतज़ार में हैं। ख़ास तौर पर माशी मैदान से कोई ऐसी खुशखबरी नहीं आ रही थी जिससे उनको थोड़ा सा कोई रिलीफ़ मिलता हुआ नज़र आए। लेकिन आज खुशखबरी ये है कि पाकिस्तान की हुकूमत ने और FBR ने ख़ास तौर पर प्रॉपर्टी सेक्टर के लिए एक मराती पैकेज की जो तैयारी है उसके ऊपर काम शुरू कर दिया है और प्रॉपर्टी सेक्टर के ऊपर जो टैक्सेस हैं उनको कम करने की तजावीज़ वज़ीर आज़म शहबाज शरीफ तक पहुंचा दी गई हैं। प्रॉपर्टी सेक्टर के ऊपर इस वक्त कितने टैक्सेस लगे हुए हैं और किस तरह से ये टैक्सेस कम होंगे, थोड़ा सा इसको आगे चलकर मैं आपको बताता हूं, क्योंकि पाकिस्तान की जो मईशत है इसके लिए दो सेक्टर जो हैं वो इंतहाई अहम तस्वुर किए जा रहे हैं। जब तक ये दोनों सेक्टर तरक्की नहीं करेंगे पाकिस्तान की जो मईशत है वो तरक्की नहीं कर सकेगी। पहला जो सेक्टर है वो पाकिस्तान की ज़राअत से मुताल्लिक है और इस वक्त जो पाकिस्तान की ज़राअत है उसका हाल कुछ ज़्यादा अच्छा नहीं है। आप पाकिस्तान के दूर दराज इलाकों में जाएं, काश्तकारों से मिलें, किसानों से मिलें तो वो इस वक्त खून के आंसू रो रहे हैं। पिछले दिनों हमने देखा है कि वज़ीर ख़ज़ाना मोहम्मद औरंगज़ेब ख़ुद कमालिया पहुँचे हुए थे जो कि उनका आबाई इलाका है और कमालिया ज़िला टोबा टेक सिंह, फैसलाबाद और पंजाब के ये जो इलाके हैं यहाँ पर ज़राअत ही लोगों का ज़रिया आमदन है। और जब वज़ीर ख़ज़ाना कमालिया पहुँचे हैं तो वहाँ पर भी उन्होंने किसानों और काश्तकारों से गुफ्तगू की है और जो गुफ्तगू मैं सुन रहा था उस वक्त मुझे थोड़ी सी हैरानी हुई कि वज़ीर ख़ज़ाना कमालिया में बैठकर किसानों और काश्तकारों को ये बता रहे थे कि पाकिस्तान की जो स्टॉक एक्सचेंज है वो बहुत ज़्यादा तरक्की कर रही है। अरबों बल्कि सैकड़ों अरबों रुपए का कारोबार जो है वो पाकिस्तान की स्टॉक एक्सचेंज में हो रहा है और पाकिस्तान की मईशत जो है वो अब तरक्की की तरफ जा रही है। वज़ीर ख़ज़ाना ने कमालिया में ये भी कहा कि हम टैक्सों का दायरा कार बढ़ा रहे हैं और जो भी शख्स टैक्स नहीं दे रहा उससे हम टैक्स वसूल करेंगे। लेकिन पाकिस्तान की स्टॉक एक्सचेंज जब ऊपर जा रही है और वहाँ पर सैकड़ों अरबों रुपए का कारोबार हो रहा है तो उसका फ़ायदा ना तो पाकिस्तान के किसान को हो रहा है, ना काश्तकार को हो रहा है, ना एक आम आदमी को स्टॉक एक्सचेंज की जो तरक्की है उसका फ़ायदा हो रहा है। क्योंकि जो स्टॉक एक्सचेंज की तरक्की है इसके बारे में ये कहा जाता है कि स्टॉक एक्सचेंज में सिर्फ चंद महदूद लोग हैं, बहुत थोड़े से लोग हैं जो कि स्टॉक एक्सचेंज में इन्वेस्टमेंट करते हैं और वो ख़ुद स्टॉक एक्सचेंज में इन्वेस्टमेंट करके फिर अरबों रुपए का प्रॉफिट कमा रहे होते हैं। वज़ीर ख़ज़ाना ने कमालिया में ये कहा कि पाकिस्तान की मईशत को बहुत ज़्यादा मसाइल दरपेश हैं और हुकूमत अब ये कोशिश कर रही है कि इन मसाइल को हम हल करेंगे। ख़ास तौर पर टैक्सेस के हवाले से वो हुकूमत पुरआज़्म है कि FBR जो है वो इस माली साल के दौरान अपना जो 13,000 अरब रुपए का टैक्स टारगेट है उसको अचीव कर लेगा। लेकिन चूँकि अब दिसंबर ख़त्म हो रहा है तो दिसंबर के जो आदाद व शुमार हैं जुलाई से लेकर दिसंबर तक वो ये बता रहे हैं कि FBR का जो टैक्स शॉर्टफॉल है वो 500 अरब रुपए तक हो सकता है। जुलाई से लेकर दिसंबर तक FBR को तकरीबन कोई 6,900 अरब रुपए का टैक्स इकट्ठा करना है, यानी कि 6100 अरब रुपए तकरीबन FBR अगर जुलाई से लेकर दिसंबर तक इस पहली शशमाही में इकट्ठा करता तो फिर 6100 अरब रुपए के करीब ही FBR अगली शशमाही के दौरान इकट्ठे कर सकता। लेकिन चूँकि इसमें ही पहले जो 6 महीने हैं इसमें ही 500 अरब रुपए का शॉर्टफॉल है तो अगले जो 6 महीने हैं उसमें अगर 500 अरब रुपए का शॉर्टफॉल आया तो इस माली साल के दौरान FBR को कोई 1000 अरब रुपए के टैक्स शॉर्टफॉल का सामना करना पड़ सकता है, जो कि मुकर्रर हदफ 13,000 अरब रुपये है। अगर 1,000 अरब रुपये का टैक्स शॉर्टफॉल आया तो फिर 12,000 अरब रुपये FBR इस माली साल के दौरान इकट्ठे कर सकेगा। अब टैक्स टारगेट को पूरा करने के लिए FBR ने देखें कि एक टैक्स कवानीन तरमीमी बिल जो है, कानून जो है वो भी पास कराया है। उसके बाद एक ऑर्डिनेंस बैंकिंग सेक्टर के लिए भी लेकर आया है और लेकिन इसके बावजूद ना तो टैक्स हदफ पूरा हो रहा है और ना ही पाकिस्तान की मईशत चल रही है। क्योंकि FBR का ये कहना है कि जब इस माली साल के आगाज़ में जो माशी अहदाफ जब सेट किए जा रहे थे तो उस वक्त ये तवक्को थी कि रवा माली साल के दौरान पाकिस्तान में महंगाई की शरह जो है वो 12% रहेगी।
اب FBR خوش ہوتا ہے کہ پاکستان میں مہنگائی زیادہ ہو، کیونکہ مہنگائی زیادہ ہوگی تو پھر FBR کی ٹیکس آمدن بڑھے گی۔ اسی طرح پاکستان میں اگر امپورٹس ہوں گی تو پھر FBR کی جو آمدن ہے وہ بڑھے گی۔ لیکن مہنگائی جو ہے اس کا جو شروع میں رواں مالی سال کے آغاز میں ہدف رکھا گیا تھا وہ کوئی 12% تھا، لیکن اب ہم دیکھ رہے ہیں کہ یہ کوئی 4-5% کے قریب آئی ہے۔ اسی طرح جو امپورٹس تھیں وہ اس کا جو ٹارگٹ تھا وہ یہ توقع تھی کہ یہ 16% کی رفتار سے بڑھیں گی، لیکن وہ بھی کوئی 5% کی رفتار سے بڑھی ہیں۔ تو جو ایزمپشنز تھیں وہ پوری نہیں ہوئی، جس کی وجہ سے FBR کا جو ٹیکس ہدف ہے وہ پورا نہیں ہو پا رہا۔ اب جو خوشخبری ہے دراصل اس کے حوالے سے بات کر لیتے ہیں کہ پراپرٹی سیکٹر کے اوپر اس وقت 11 سے 12% کے قریب ٹیکسز لگے ہوئے ہیں، اور کل پرسوں وزیر اعظم شہباز شریف کے زیر صدارت اجلاس بھی ہوا ہے، اور وزیر اعظم نے اس بات کے اوپر برہمی کا اظہار کیا ہے کہ FBR نے پراپرٹی سیکٹر کے اوپر جو ٹیکسز لگائے ہیں اس کی وجہ سے پراپرٹی سیکٹر بالکل تباہ و برباد ہو کر رہ چکا ہے۔ ریئل اسٹیٹ سیکٹر میں کسی قسم کی کوئی ٹرانزیکشن نہیں ہو رہی، صرف اور صرف جو جینون بائرز ہیں، خریدار ہیں، ان کے اوپر اس وقت کام ہو رہا ہے۔ ویسے بھی اگر آپ فیلڈ میں جائیں اور کسی بھی پراپرٹی ڈیلر یا پھر ریئل اسٹیٹ ایجنٹ سے بات کریں تو وہ آپ کو وہ بھی روتا ہوا دکھائی دے گا جس طرح کے کسان اور کاشتکار رو رہے ہیں۔ اور پراپرٹی سیکٹر بار بار یہ مطالبہ کر رہا ہے کہ بہت زیادہ ٹیکسز لگائے گئے ہیں اور ان کا کاروبار نہیں چل رہا، کیونکہ پراپرٹی سیکٹر اور ریئل اسٹیٹ سیکٹر سے کم از کم 40 کے قریب انڈسٹریز جو ہیں وہ وابستہ ہیں۔ سیمنٹ، سریہ، بجری، اینٹیں، پھر اس کے ساتھ ساتھ یہ پلمبرنگ، الیکٹریشین، جب ایک گھر بنتا ہے تو اس میں 40 انڈسٹریز جو ہیں وہ لگی ہوتی ہیں، اور جب کنسٹرکشن کا پہیہ رک جائے گا تو یہ 40 کی 40 جو انڈسٹریز ہیں یہ بالکل رک جاتی ہیں۔ اب FBR کے جو حکام ہیں وہ یہ بتا رہے ہیں کہ فروری کے مڈ میں جو ہے ایک پیکج آ جائے گا اور پراپرٹی سیکٹر کے اوپر ٹیکسز میں کمی ہوگی، جس کے بعد کاروبار بڑھے گا تو پھر FBR کو یقیناً ٹیکسوں میں بھی دیکھیں گے ہم کہ اضافہ ہوتا ہوا دکھائی دے گا۔ تو جیسے ہی کنسٹرکشن سیکٹر کے لیے مراعاتی پیکج آئے گا تو پھر ٹیکسز میں کمی ہونے کے ساتھ ساتھ دیگر جو انڈسٹریز ہیں، صنعتوں کا پہیہ ہے، وہ بھی چلتا ہوا دکھائی دے گا۔ تو ناظرین، آج مالی سال کی جو پہلی سرمائی ہے اس کے بھی تھوڑے سے اعداد و شمار سامنے آئے ہیں، جس میں حیران کن طور پر اور یہ دکھائی دے رہا ہے کہ جو پاکستان میں ایگریکلچر سیکٹر ہے وہ بہتر طریقے سے آگے نہیں بڑھ پا رہا، کیونکہ مالی سال کی پہلی سرمائی کے دوران جو GDP کا گروتھ ہے وہ 0.92% رہی ہے۔ اس میں جو کپاس کی پیداوار ہے وہ 29.6% تک کم ہو چکی ہے، مکئی کی پیداوار بھی 15.6% کم ہوئی ہے، اور چاول کی پیداوار بھی 1.2% کم ہوئی ہے۔ اسی طرح گنے کی جو پیداوار ہے وہ بھی 2.2% کم ہو چکی ہے۔ تو فصلوں کی جو پیداوار ہے پاکستان میں وہ کم ہوتی ہوئی دکھائی دے رہی ہے۔ اب جب حکومت پراپرٹی سیکٹر اور ریئل اسٹیٹ سیکٹر کے لیے ایک پیکج لائے گی تو اس کے بعد اس کو حکومت کے لیے ضروری ہے کہ زراعت کے اوپر توجہ دے، کیونکہ جب تک زراعت پاکستان کی بہتر طریقے سے پرفارم نہیں کرے گی پاکستان کی معیشت کا پہیہ نہیں چل سکے گا۔ آج کے لیے اتنا ہی۔ اس ویڈیو کو آپ کمنٹ سیکشن میں جا کر لائک کر سکتے ہیں اور اپنی رائے کا بھی اظہار کر سکتے ہیں۔ بہت بہت شکریہ۔